नमस्कार दोस्तों, सनी दुलरू ऑफिशियल चैनल में आप सबका स्वागत है। तो आज आप लोगन जानते हो हन सुबह सुबह के टाइम बा, तो हम आप लोगन के बीच में एक छोटा सा गीत भेज रहल बानी। विवाह गीत है, सुनी जा आप सभे, देखी जा। अच्छा लगी तो कमेंट में ज़रूर बताएं कि कैसा लगल। आप ही के प्यार दुलार आशीर्वाद से अच्छा कंटेंट बना के भेजबला। सुनी जा आप लोगन। अरे भूख लागल बा त एगो चाट लेके अइबा का, भूख लागल बा त एगो चाट लेके अइबा का, तोहार घर लगे बाबा रात लेके अइबा का, तोहार घर लगे बाबा रात लेके अइबा का। सनी अजय के साथ लेके अइबा का, तोहार घर लगे बाबा रात लेके अइबा का, तोहार घर लगे बाबा रात लेके अइबा का।